मैं तोरो जगह रहत रहे हूँ, जतका बेर मोर मन करे ओकरो जगह। संगवारी हो, मोर साथ में हे अभी करण खान जी, जेन हा छत्तीसगढ़ के जाने मन करण खान जी। ओकर साथ में को-एक्ट्रेस हवय रश्मि देवांगन। दुनों झन से गोठ बात करबो। ये तीजा के लुगरा पार्ट 2 का कहना कैसे हे? और हमन जब लास्ट टाइम इंटरव्यू ले रहे हैं सर के, तो हीरोइन हा कहीं व्यस्त रहिस हे, ऐसे सर बता रहिस हे। आज फाइनली ढूंढ के लेके आ गए हैं, अब गोठ बात करबो। जी सर, सबले पहले तो आप ला बधाई हो, का कहना चाहो? सब झन ला जय जोहार, सब झन ला नमस्कार, आदाब। अउ हीरोइन ला मैं हा बिल्कुल खोज के लाए हो किधर? पकड़ के लाए हो, खोज के नहीं लाए हो। शिकायत रहिस हे रिंकू सर से कि आप गायब कर देथव करके। हाँ, मोर हीरोइन रहिस हे, लेकिन फिल्म में सिर्फ डायलॉग बस मोर साथ में बोले रहिस हे। जी। और ओखर अलावा वो पूरे टाइम जेन हवय वो रिंकू के साथ में बैठे रहिस हे, तो मोर शिकायत मैं दर्ज करे रहे हूँ बिल्कुल कैमरा में। जी, जी। आज सवाल करत हूँ एकर से। जी, जी। कैसे, काबर करथस हो? का कहे मैं ऐसे कहाँ करे हूँ? पिछले बार रिंकू सर ला बहुत बता रहिस हे कि भाई ऐसे काबर करे हो, तो आपके पास का जवाब है? ये बात सही है? मोर पास यही जवाब है कि मैं तोरो जगह रहत रहे हूँ, जतका बेर मोर मन करे ओकरो जगह। जेकर जगह जाए के मन लगत रहिस, ओकर जगह जात रहे हूँ मैं। नहीं, बने बात है, बहुत अच्छा आपके काम रहिस हे और मजा आ गया। हमन तो फिल्म में बस हीरो हीरोइन के पार्ट करे हन। जी। हकीकत में तो बस एक साथी कलाकार रहिथन। जी। अच्छा, करण खान सर बहुत समय से करत हवे, कम से कम 20 साल से ज़्यादा लगभग हो गए, और आप अभी इंडस्ट्री में कहीं ना कहीं आए, तो एक मझे हुए कलाकार के साथ में काम करना, अंदर से कैसे एक झिझक या फिर कुछ ऐसे घबराहट या एकदम टेंशन फ्री होके, कैसे टाइप के आप लगिस जब फर्स्ट टाइम सर से काम करे हो? हमन फर्स्ट टाइम में तो एल्बम सॉन्ग कर रहे हैं, तो नाम बहुत बड़े, ऐसे लगत रहिस कि भाई बहुत बड़े एक्टर के साथ काम करना है, लेकिन जब मिले हो तो बिल्कुल भी नहीं लगिस, काफ़ी लिबरल है और काफ़ी सपोर्ट करथे, बिल्कुल भी नहीं लगे कि करण खान सुपरस्टार है। हाँ, बिल्कुल भी नहीं लगे कि डाउन टू अर्थ रहिथे हमेशा। मैं तो शॉक्ड रहा हूँ कि कैसे मेंटेन करथे, मतलब अगर ओला नाश्ता भी नहीं मिलिस तभी शांत, कोई ईगो एटीट्यूड नहीं, ना चिल्लावे। मैं तो एक कई बार बोले भी हूँ कि कैसे ऐसे मतलब रहिथव कि अभी भी सेट पे खाता हो अभी ऐसे कहते, का खा? नहीं, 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 खाना तो नहीं, लेकिन फिर भी एक सुपरस्टार के अंदर आ ही जाता है ना एटीट्यूड कि भाई अभी तक स्टार्ट नहीं हुआ, समथिंग जो भी। जी, तो वो इसने कहीं नहीं है, एकदम लिबरल। जी। आप शूटिंग के दौरान में जब कोई चीज़ अगर आपसे भूल हो जात रहिस होही या फिर रीटेक हो जात रहिस होही, तो कैसे आप ला कोई समझाए कि कोई टिप्स अगर कुछ चीज़ें सर? नहीं, मैं एकर जवाब दूं, एकर से कोनो भूल नहीं होत रहिस हे। बहुत अच्छा कलाकार है, बहुत बेहतरीन आर्टिस्ट हवय और मोला बहुत ज़्यादा मजा आइस हे। मतलब मैं खुद शॉक्ड रहे हूँ कि ये नवा है। जी, जी। मतलब हाल फिलहाल अभी कुछ दिन पहले आइस हे, तो मैं खुद शॉक्ड रहे हूँ। मैं पहली सोचत रहे हूँ कि नवा है तो पता नहीं कहीं कुछ रीटेक हो सकत है, लेकिन बहुत अच्छा काम करिस हे। और हमर जेन आपस में जेन केमिस्ट्री है वो स्क्रीन में दिखी आप। जी, जी। बीच बीच में एक डायलॉग आप ला तंज कसे बर बोलत रहिथे, "बैला, बैला, बैला" करके। ये शूटिंग के बाद भी ऐसे कुछ निकल जात रहिस होही, कुछ ऐसे चीजें? नहीं, नहीं, शूटिंग के बाद निकलत नहीं रहिस, लेकिन बहुत कॉमेडी करत रहे। मोला घोड़ा बोलत रहिस हे। काबर? नहीं, नहीं, शूटिंग के बाद अच्छा। मतलब रेसिंग वेसिंग चलत रहिस हे का जब? हाँ, मतलब का होथे कि हमन शूटिंग भी करत रहेन, डबल डबल में अलग टाइप के कैरेक्टर रहिस हे। जी, जी। तब बिहनिया ले उठा के डायरेक्टर साहब मोला जेन हवय चना वना खवा के जी, जी। दौड़ा दे रहिस हे। दौड़ा दे के। त एकर सेती। जी। अउ कुछ ऐसे पल है, जैसे हमन लास्ट टाइम इंटरव्यू करे रहेन, तो सर मन से भी बहुत सारा चीजें जानत रहेन। आप का शेयर करो एक आध कोई हसीन पल, जैसे खेत में भी शूट चलत रहिस हे, खाए वाए के बारे में, खाना आप टिफिन उफिन लेके गे रहे हो? जतका भी मोमेंट है सर के साथ या फिर जब बाकी एक्टर मन के साथ, सब बहुत अच्छा रहिस हे, बहुत मजा आइस हे। जी, जी। तो ऐसे खास मोमेंट कहूँ तो फिर तो दिक्कत बहुत आइस हे, लेकिन भगवान ऊपर वाले की मेहरबानी रहिस हे कि आज हमर मूवी हा टॉकीज में रिलीज हो गई। जी। मैं ये बोलना चाहूँ कि जनरली जेन लव स्टोरी होथे या जेन स्कूल कॉलेज के लव स्टोरी होथे, ओला बहुत जल्दी से पब्लिक, जेन यूथ रहिथे, वो तुरंत एक्सेप्ट कर लेथे। जी, जी। लेकिन वैसन फिल्म बना के ओमे बहुत ज़्यादा भीड़ जेन आथे, वो एक डिफरेंट चीज़ है, वो थोड़ा आसान लगथे मोला। जी, जी, जी। लेकिन निर्देशक के परीक्षा वहाँ हो जाथे जब वो भाई बहिनी पे बेस्ड फिल्म बनाए, जी, जी। जब वो एक पारिवारिक फिल्म बनाए, जब संस्कृति ला लेकर के फिल्म बनाए। और तीजा के लुगरा फिल्म के हमर निर्देशक जेन जी विजय जी हवय, मैं ओखर, मतलब मैं कॉन्ग्रेट्स बोलहूँ, ओला धन्यवाद बोलहूँ कि अतना सुघर परिकल्पना ला करिस हे और ओखर बाद पब्लिक ला स्क्रीन के अंदर में, सिनेमा घर के अंदर में बांध के रखना अपन आप में बहुत बड़े बात है और वो काबिले तारीफ हवय। जी। करण खान जी वाकई में बिल्कुल अच्छा चीज़ बोलिस हवय कि कोई भी फिल्म ला तामझाम करके बना के दर्शक ला लेके आबे, लेकिन जो समाज में प्रभाव पड़ने वाला रहिथे वो कहीं ना कहीं विकृति रहिथे। और ऐसे एक फिल्म ला जेन ला दर्शक बहुत कम देखथे, ओला अगर दर्शक ला खींच के लेके आ गे तो ये बहुत बड़ी बात होथे। तो ये डायरेक्टर के खूबी है। तो अभी हमन करण खान जी और रश्मि देवांगन। रश्मि देवांगन जी से गोठ बात करेन। ये बातचीत कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। साथ ही साथ अउ भी कलाकार हैं, ओकर मन से गोठ बात करथन। बहुत बहुत धन्यवाद। जाते जाते कोई दर्शक मन ला अपील करना चाहो? बस दर्शक मन ला यही बताना है कि हाँ, देखिए काबर बहुत अच्छा है मूवी, बहुत ज्यादा इमोशन से भरे हुए। नहीं, दोनों के ट्यूनिंग। अच्छा, झगड़ा फिर से होना है कि? हाँ, मोर एती माइक लगे है, वो बोलथे, त नहीं झगड़ू यार। मैं बोला, दे सुन, दोनों साथ में बोलथन। हाँ। त संगवारी हो, तीजा के लुगरा 2 लग गे हवय, और जेन दर्शक मन देखे हो, ओमन ला फिल्म बहुत ज्यादा पसंद आवत है, और आप मन अगर नहीं देखे हो तो बहुत बड़े आप मन एक सुपरहिट फिल्म ला आप मन अभी तक नहीं देख पाए हो, तो ओला देखे बर घर से निकलो। ज्यादा से ज्यादा अपन मया, दुलार और आशीर्वाद देवो। हमर फिल्म के नाम हवय तीजा के लुगरा पार्ट 2।